This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज म आज आप जम्मो दर्शक मन ला ए उतलंघा के जय जोहार। आओ देखो आज के मुख्य समाचार। भाजपा घोषणा पत्र समिति के बैठक म मुख्य मुद्दा पर चर्चा होइस। अवइया विधानसभा चुनाव बर भाजपा के घोषणा पत्र समिति के महत्वपूर्ण बैठक आज रायपुर में संपन्न होइस। ए बैठक म प्रदेश प्रभारी ओम माथुर, प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन, भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, घोषणा पत्र समिति के संयोजक विजय बघेल, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, रामविचार नेताम और दूसर नेता मन घलो मौजूद रहिन। घोषणा पत्र समिति में सुझाव दे गिस हे कि अवइया विधानसभा चुनाव म छत्तीसगढ़ के अइसे मुद्दा ला जरूर शामिल करे जाए, जेखर ले किसान, मजदूर, महिला, ग्रामीण अउ आदिवासी के कल्याण हो सकत हे। घोषणा पत्र समिति के संयोजक ह जम्मो वरिष्ठ सदस्य मन ले सुझाव लेके ओला नोट करके रखिन, जेखर ले ओला घोषणा पत्र में प्रारूप में शामिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू हरेली तिहार बर प्रदेशवासी मन ला दीन बधाई। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह काली मनाए जाने वाला हरेली तिहार के प्रदेशवासी मन ला बधाई अउ शुभकामना दे हवय। मुख्यमंत्री अउ गृह मंत्री ह किहिन कि हरेली अमावस के दिन मनाए जाने वाला हरेली तिहार छत्तीसगढ़ के जनजीवन के बहुत बड़े क्षेत्र में मनाए जाथे। एखर असर पूरा प्रदेश में देखे जाथे, काबर कि हरेली के दिन किसान भाई मन अपन नांगर अउ कृषि औजार के पूजा करथे, संगे संग पेड़ पौधा के रक्षा के संकल्प घलो लेथे। इही बात ला ध्यान में रखत छत्तीसगढ़ सरकार ह आज ले 3 बछर पहिली 20 जुलाई 2020 के गोधन न्याय योजना अउ गौ न्याय योजना ला आजे के दिन शुरू करे रिहिस हे। मुख्यमंत्री के कहना हे कि हरेली तिहार छत्तीसगढ़ के ग्रामीण परिवेश ले जुड़े हुए हे। ए दिन गेड़ी चघे के भी खास महत्व होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सोशल मीडिया के संचालक मन संग करिन भेंट। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली अपन निवास कार्यालय में छत्तीसगढ़ के सोशल मीडिया संचालित करने वाला कलाकार मन संग भेंट मुलाकात करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि सोशल मीडिया के माध्यम ले जउन भी युवा मन छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, पकवान, भोजन, पहनावा ला बढ़ावा दे के काम करत हे, उनला सरकार ह हर तरह से मदद करे बर तैयार हे। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री ह अपन पसंद नापसंद के संगे संग अपन रुचि के विषय में घलो गोठ बात करिन। संगे संग सोशल मीडिया संचालित करने वाला कलाकार मन के सवाल के जवाब घलो दिन। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि आज के समय में सोशल मीडिया बहुत ताकतवर हो गे हे। एखर सेती एमा कोई भी जानकारी अउ समाचार या कोई भी किसम के तथ्य झूठ या नकली किसम के नहीं होना चाहिए, काबर कि एखर ले पाठक ह भ्रम के शिकार हो सकत हे। एमा सभी जानकारी प्रदेश के अनुसार उपयोगी अउ प्रेरक होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष दीपक बैज के कांग्रेस भवन म होइस स्वागत, किहिन कि प्रदेश म फेर बनही कांग्रेस के सरकार। प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष दीपक बैज के कहना हे कि कांग्रेस छत्तीसगढ़ म एक घांव फेर सरकार बनाए के तैयारी करत हे। कांग्रेस भवन म अपन स्वागत के कार्यक्रम में कार्यकर्ता मन ले दीपक बैज ह किहिन कि पाछू 5 बछर म कांग्रेस ह जतका योजना चालू करे हे, ओखर कल्याण, ओखर फायदा हर वर्ग ल मिलत हे। माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी, कांग्रेस की सरकार ने इतना बढ़िया काम किया है सभी वर्गों के लिए, सभी तबकों के लिए, और हमको जनता के बीच में जाने के लिए कहीं भी दिक्कत नहीं है, हमारा एक एक कार्यकर्ता। इसलिए भारतीय जनता पार्टी स्थानीय व्यक्ति विशेष मुद्दा बनाकर वो चुनाव लड़ना चाह रही है, तो इसमें भी सफल भारतीय जनता पार्टी नहीं होगी। दीपक बैज के कहना रहिस हे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल के नेतृत्व में कांग्रेस ह देश में अलग-अलग राज्य के सामने एक उदाहरण पेश करे हे कि कइसे राज्य के विकास किसान, मजदूर, आदिवासी मन ला संग म लेके करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव किहिन कि उनखर पार्टी किसान मन के सबले पहिले हितैषी हवय। प्रदेश में अवइया विधानसभा चुनाव के तैयारी बर भाजपा के भी कामकाज में तेज गति आयल शुरू हो गे हे। इही कड़ी म केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह आज रायपुर के दौरा करिन। ए संबंध में प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह बताइन कि केंद्रीय मंत्री ह भाजपा के अलग-अलग समूह के साथ में बैठक करके अवइया चुनाव के तैयारी पर चर्चा करही। केंद्रीय स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया जी, जो हमारे प्रदेश में चुनाव के सह प्रभारी हैं, अभी उनका आगमन हुआ है। विभिन्न स्तर की बैठकें होगी। बैठक में अब तक जो हमारी तैयारियां हुई है, उसके बारे में बातचीत करेंगे और आगे किस तरह से काम करना है, इन सब विषयों को लेकर अलग-अलग समूह से चर्चा करेंगे, बातचीत करेंगे। संगे संग भाजपा ला किसान के सबसे बड़े हितैषी बताए के बयान ऊपर अरुण साव के कहना रहिस हे कि किसान हमेशा से भाजपा के प्राथमिकता म सबले ऊपर रहिस हे अउ एकरे सेती केंद्र सरकार ह किसान मन के आमदनी ला दो गुना करे बर लगातार कोनो न कोनो किसम से कल्याणकारी योजना चलावत हे। जब से देश आजाद हुआ है, किसानों की तरक्की और बेहतरी के लिए किसी ने काम किया है, तो भारतीय जनता पार्टी की सरकारों ने ही काम किया है। वर्षों तक किसानों को कांग्रेस ने उपेक्षित रखा, शोषित रखा। किसानों की तरक्की और बेहतरी के लिए कभी कांग्रेस ने कोई काम नहीं किया और भारतीय जनता पार्टी ने ही किसानों को आगे बढ़ाने का, किसानों की खुशहाली के लिए काम किया। गांव, गरीब और किसान की तरक्की और बेहतरी के लिए काम किया है। आगे भी किसानों की बेहतरी और खुशहाली के लिए हम लगातार काम करेंगे। केंद्र सरकार भी लगातार योजना बनाकर काम कर रही है। उनकर कहना रहिस हे कि अवइया चुनाव में किसान के समर्थन भाजपा ला जरूर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि प्रदेश कांग्रेस म अभी सब नेता के अलग बयान चलत हे। भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल ह किहिन हे कि प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष दीपक बैज ह कहत हे कि प्रदेश म एक घांव फेर मुख्यमंत्री भूपेश बघेल के चेहरा म चुनाव लड़े जाही, जबकि पाछू दिन म प्रदेश प्रभारी कुमारी शैलजा अउ टीएस सिंहदेव समेत पार्टी के वरिष्ठ नेता मन किहिन हे कि ए दरी कांग्रेस ह सामूहिक नेतृत्व म चुनाव लड़ही। बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस हे कि कांग्रेस के नवा प्रदेश अध्यक्ष ला शायद पार्टी के हाईकमान के निर्देश प्राप्त नहीं होए हे, इही पाय के वो अइसन बात कहत हे। कांग्रेस पार्टी ने पहले ही भूपेश बघेल को नकार दिया है और शैलजा जी ने कहा है, टीएस सिंहदेव ने कहा है कि सामूहिक नेतृत्व में चुनाव लड़ेंगे। तो पहले तो ये तय कर लें कि किसके चेहरे पे चुनाव होगा। और जरा दीपक बैज जी को, वो कांग्रेस के नए नए अध्यक्ष बने हैं, हमारी शुभकामनाएं हैं। और पहले अभी छत्तीसगढ़ की बात करें, बाद में प्रधानमंत्री। कांग्रेस कार्यकर्ता मन के 18 घंटा काम करे के बयान ऊपर बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस हे कि कांग्रेस कार्यकर्ता मन पाछू 4 बछर ले खाली सोवत रहिन हे अउ तभे पार्टी अउ संगठन अउ सरकार के बीच में लगातार टकराव के स्थिति देखे बर मिलत हे। पिछले 4.5 साल से भी कांग्रेस के कार्यकर्ता आराम कर रहे हैं, क्योंकि कुछ लिमिटेड लोग ही अपने जेब भरने के काम में लगे हुए हैं और मुझे लगता है आने वाले 5 साल भी उनको आराम ही करना पड़ेगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार म टेलर और मोटरसाइकिल के टक्कर में एक युवक के मौत, दूसर युवक होइस घायल। रायपुर बलौदाबाजार मार्ग म एक बगीचा के पास आज मोटरसाइकिल और ट्रेलर के टक्कर में एक युवक के मौत हो गिस। वहीं मोटरसाइकिल म बैठे दूसर युवक ह गंभीर रूप से घायल हो गे हे। ए घटना के जानकारी मिलते ही क्षेत्रीय विधायक अनिता शर्मा ह तत्काल घटनास्थल म पहुंच के पुलिस मन ल आवश्यक इंतजाम करे के निर्देश दिन। वहीं घायल व्यक्ति के इलाज बर भी व्यवस्था करे के निर्देश जारी करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोंडागांव म सब वाहन के बोरवेल गाड़ी ले होई टक्कर म चार झन के मौत। जगदलपुर मेडिकल कॉलेज से एक बच्चा के शव ल ओखर गांव पहुंचाए के दौरान कोंडागांव के तीर में बड़ गांव के पास शव वाहन और बोरवेल गाड़ी के जबरदस्त टक्कर में चार झन मन के मौत हो गिस। बताए गे हे कि ए गाड़ी के टक्कर अतेक जबरदस्त रहिस हे कि चार झन के तत्काल उहां मौत हो गे, जबकि एक ड्राइवर के हालत गंभीर बताए जात हे, जेला जगदलपुर के अस्पताल में भर्ती कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर म 2 लाख के इनामी नक्सली करिन आत्मसमर्पण, पुलिस अधीक्षक ह दीन जानकारी। बीजापुर म एक बड़े नक्सली कमांडर ह आत्मसमर्पण कर दे हवय। ए विषय म पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय ह बतइन कि माओवादी कमांडर, जउन कि बटालियन नंबर 1, 2 और 3 में शामिल रहिस हे, ओ ह काली पुलिस अधीक्षक कार्यालय में आके आत्मसमर्पण करिस। ए बेरा म सीआरपीएफ के वरिष्ठ अधिकारी मन घलो मौजूद रहिन। पुलिस अधीक्षक ह बतइस कि ए नक्सली ऊपर 2 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रहिस हे। ए नक्सली ह सिलगेर में 22 जवान मन के शहीद होए के हिंसक घटना में शामिल रहिस हे। संगे संग छह अउ बड़े घटना में भी शामिल रहे के एखर ऊपर आरोप हे। समर्पण करे के बाद ए नक्सली ला सरकार के प्रोत्साहन और पुनर्वास योजना के तहत 10,000 रुपए के नकद राशि दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ए रहिस हमर आज के समाचार। काली फेर नवा समाचार के संग मिलबो, तब तक बर मोला दो अनुमति। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.